भाई तो नमस्कार प्रणाम, फिर से मेरे को वीडियो लेकर आए रोशन रे के ऊपर पलंग पर सुता के पीवा गाड़ मारे। तो तुमने चैनल को सब्सक्राइब कर ले बेटा मत पे क्लिक करके, ठीक है। कई चैनल पे इतने फारा छिनार वीडियो मिलते रहो। हम वीडियो स्टार्ट करेंगे, अभी मजा आएगा ना। घूंघटा उठावे में ल जइलै पियावा, ल जइतो ने बहिन चोदा केकरो पेलबे ने करल को तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। में सुतलै नहीं बूतल कई दियावा। ए रोशन भैया अंजोरे में काहे सुतनी हो, भजिया के पेल ले जाकर नरवा में। 12 जब बजलै त 12 बजे त कोची करो बहिन चोदा बोलता स्टेनर बोल के बेटी बहिन चोदा के गाल फाड़े जंप मारो है। अच्छा भौजी हम समझ गए, वो बहिन चोदा जंप नहीं मारो तो समझ नहीं, तो भोक मारे चाहो तो तू समझ नहीं पा रही। पलंग पर सुता के पियावा भौजी करो भौजी बहन चोदा पलंग पर सुता के आगे बता तो बहन चोदा के गाने में बात कर रही है। पंप मारो है। ए भावाजी तब पंप मारतो ने बहन चोदा तो गाड़िया गोड़ा पंचर ने हो गए छिनरी। पलंग पर सुता के पियावा पंप मारो है। पलंग पर सुता के पियावा गान मारो है। डीजे डीजे मुलायम सिंह। अरे बाबा चोदी सुता तोरा पहले हम बढ़िया से निवरा के रह दिया। नकवा से नथिया ताके चुमा लेला हटाई तो नहीं भौजी, पहले घरी घर नहीं जीतो गणिया में। प्यारी समझ गई। दरदिया पियावा देला कइरा हम नाही कइला के गणिया उमरल कइरा हम नाही कइला के। शाबाश बेटा। हाय तो वीडियो खत्म हो गई, ठीक है। अगर वीडियो हमर मजा आलो ने तो चैनलवा सब्सक्राइब कर ले बेटा मत पे क्लिक करके, ठीक है। काहे कि चैनल पे इसने ने फारा छिनार वीडियो मिलते रहा तो ओकर नोटिफिकेशन जी तो, ठीक है। ऐसे वीडियो दिमाग में मत ले, ठीक है। टाइम पास के लिए बनावे तो के लाइक कमेंट कर बिलिया के गांव हमार कमेंट हम, ठीक है।